हमन मसीह के व्यक्तिगत प्रतिनिधि हवन। हमर जीवन के द्वारा परमेश्वर लोग मन से निवेदन करथे, "मोर संग मिलाप कर लेवव।" मोर संग, का आप समझथव? जब आप काम में जात हो, परमेश्वर आपके द्वारा कोनो भटके हुए से निवेदन करे ल चाहत हो, फिर आप ला वो करे बर एक शब्द भी नहीं बोलना है, एक शब्द भी नहीं। आप कहू, "जॉयस, मैं गवाही दे में माहिर नहीं हों।" अपन जीवन ला गवाही बने देवव। यदि आप में कुछ कहे के साहस होय, आप ला समय सही लगे, त ओला मयापूर्वक कहो। कोनो ला कोनो किताब या फिर बाइबल देवो। जब मोर पति इंजीनियरिंग के क्षेत्र में काम करत रहिस, सबो झन जानत रहिस, वो अलग रहिस, ओमन अउ मोर ही मतलब नहीं कि ओहा अजीब रहिस। फिर हव, वो कुछ काम करत रहिस, जेकर बर वो डेव ला नहीं बलात रहिस। वो अक्सर अकेला भोजन करत रहिस। जब ओकर बिहाव टूट रहे होतिस, तब सचमुच सब ओकर करा आत रहिस। ओमन घलोक जे ओकर मजाक उड़ात रहिस, ओमन घलोक जे ओला परेशान करत रहिस, या ऊ जे ओकर ऊपर थोड़किन अत्याचार करत रहिस, ऊ डेव करा आत रहिस। ऊ दिन में ओकर करा बड़े ड्राइंग बोर्ड होत रहिस कि ऊ आके वहाँ खड़े रहिस और फिर, "डेव, आप आज कैसे हो?" या ऊ जे भी कहतिस, "मोला पता नहीं का होइस," डेव पूछतिस। तो कहतिस, "मोर पत्नी मोला छोड़ दे हे, मैं सोचेंव आज से थोड़किन गोठिया लों भाई।" यदि आप दृढ़ बने रहो, लोग मन आप करा आही। काबर के ऐसे समय आथे, जब ओमन बड़ निराश होथे अउ काकरो से वो बात करे ल चाहत हे। मोला मयारू एक महिला ह मीडिया प्रस्तुतिकरण के बखत कहे रहिस, ओहा कहिस, "मैं आखिरकार वो अवस्था में पहुंचे, जिहां परमेश्वर ह मोला निराशा के सौगात दिस।" हमन ला एकर बर प्रार्थना करना है, परमेश्वर मोक्ष नहीं पाए लोग मन ला सौगात देवय। लोग मन बर ई प्रार्थना करे ल बने होही कि ओमन अपन जीवन ले उकता जाही, फेर उ का करही यदि ओकर जीवन अंधियारा ले भरे होही अउ ओमन जिहां देखी अंधियारा, तब ओमन का करही? ओ, आप लोग मन त ऐसे बैठ गए। कतेक सहमत हे कि बड़ा आसान होथे दुनिया में जाके समझौता करे लगना अउ कुछ ऐसे रुख रखना। आप तो जानत हो कि हमन विश्वासी हवन भाई, का बताएन, अउ पता हमन गिरजा जाथन, बम्पर स्टिकर लगाथन, हमन अपन क्रूस पहिरे हो, हमन सबके जैसे दिखेल चाहत हन भाई। तेकर सेती हमन थोड़किन समझौता करथन। अउ थोड़किन होथे, यदि ते मोला एक घांव प्रणाम करहू, यदि ते एक घांव, यदि ते थोड़किन समझौता करहू, त दफ्तर में पदोन्नति पा लेहू, काबर कि आप ला पता है, आप ला ज्यादा पैसा चाही, अउ अपन पहिली ले जानथो, यदि आप समझौता नहीं करहू, अपन सिद्धांत ऊपर रहू, तब आप ला तरक्की नहीं मिलही भाई। मैं अक्सर जीवन में घटे एक बात बतावत हूँ, मैं ओला फेर बोले पर समय निकालहूँ, काबर कि वो मोर बात समझे में मदद करही। मैं एक कंपनी में काम करत रहेंव बड़ बरस पहिली, जब मैं सेवकाई से अनजान रहेंव, फिर मैं परमेश्वर ले मया करत रहेंव, गलत काम नहीं करेल चाहत रहेंव। मैं एक ठन लेखाकार रहेंव अउ महीना के अंत में सबो ग्राहक ला ओकर स्टेटमेंट भेजत रहेन, ओला ओकर हिसाब बताए बर। फिर अक्सर कुछ लोग मन के पैसा हमर करा जमा होथे, अउ जब मोला ए स्टेटमेंट मिलथे, त वो प्रतीक्षा करथे, अउ वो पैसा ले भविष्य के खरीदारी करथे। फिर बड़ घांव वो हमन ला फोन करके कहितिस, "का आप मोला चेक भेजहू?" हमर एक ग्राहक के हमर करा बड़कन पैसा जमा रहिस। फिर मोर बॉस मोला कहिस, ओहा कहिस, "देखो, मैं चाहत हूँ ओकर निकासी कर देव, अउ ऐसे दिखाओ मानो ओहा खरीदारी करे रहिस।" तेकर सेती जब ओला ओ मिलिस, त सोचिस कि हमन ला ओकर पैसा नहीं देना। मैं दिन भर डरे रहेंव, काबर के मैं सोचत रहेंव, "नहीं कर सकथों भाई, मोला पता है, मैं नहीं करत हूँ, का मोला ए करेल चाही?" एकर कारण ई रहिस कि ऊ मोर बॉस है, अउ मोला ऊ करेल चाही, जे ऊ मोर से कहे, वरना मोर नौकरी चले जाही। मैं ह तब अपन दांत के इलाज करवायल शुरू करे रहेंव, अउ ऊ चलत रही। मैं का करहूँ यदि मोर नौकरी छूट जाही? आप जानथो, हमन अइसने बात सोचथन। मैं रात भर गेंव त बड़ परेशान रहेंव। कतेक अतका परेशान होयल जानत हे कि सहन नहीं होथे भाई। जब तक आगू दिन में हाँ गेंव त आश्वस्त रहेंव कि मोला नौकरी ले निकाले जाही, अउ मैं बस भीतर जाके कहूँ, "देखो, मैं जानथों आपके विश्वास मोर विश्वास ले अलग है, फिर मैं एक ठन मसीही हूँ, मैं मानथों कि मोला बाइबल पे विश्वास है, अउ एकर ऊपर कि मोर बर ई करना गलत है।" मैं ह ओकर से कहूँ कि मैं अपन नौकरी गंवायल नहीं चाहत हूँ, अउ मैं वो नहीं कर सकत हूँ, जे आप कहत हो, काबर कि ऐसे करे पर परमेश्वर नाराज हो जाही। अउ उ सुन के उ बहुत नाराज हो गिस, अउ ओकर चेहरा पूरा लाल हो गिस। ठीक है, ते अपन जगह ऊपर जाके काम करो, मैं दिन भर डरात रहूं, मोर नौकरी गई। आखिरकार दफ्तर बंद होए से 5 मिनट पहिली, मैं सोच सकथंव, ओह दिन भर कतेक संघर्ष करे होही। वो आइस अउ वो स्टेटमेंट मोर मेज ऊपर फेंक के कहिस, "ओला एक ठन चेक भेज दव।" सो मैं ह ओला चेक भेज डारे हूँ। शैतान ह मोला अनुभव करवाइस कि सही काम करे के कारण मोर नौकरी चले जाही। फिर वास्तव में ऐसे नहीं होइस। मोर कंपनी में पदोन्नति होए रहिस, जब तक कि दफ्तर में मोर से ज्यादा अधिकार खाली ओला रहिस, अउ मैं अतका शिक्षित नहीं रहेंव कि उ कर सकतेंव, जेकर बर उ मोला पगार देत रहिस। सो कृपा करके, कृपा, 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 कृपा करके समझौता झन करव। दौलत धोखेबाज होथे। मरकुस 4 म लिखे, दुनिया में बड़ झन दौलत से धोखा खाथे, अउ शैतान यीशु ला ओकर से छले के कोशिश करत रिहिस, मैं तोला दुनिया दे सकथंव, ई दे सकथंव, ऊ दे सकथंव, तोर पदोन्नति कर सकथंव, तोर कष्ट दूर कर सकथंव, तोला समाज में जगह देवा सकथंव, अउ यीशु, अउ तोला खाली एक घांव मोला प्रणाम करेल होही। यीशु ला एकर बारे में सोचेल घलोक नहीं पड़िस। मोर सामने से हट शैतान, हट जा, काबर कि लिखे है। हमन कभी सीखबो कि किताब म उ सच है जेकर हमन ला अपन जीवन बर जरूरत है। फिर ये लोग मन के जीवन ला उलझाथे। मैं आपके विचार सुन सकथंव, मोर मतलब सचमुच नहीं। फिर मोला ऐसे लगथे, मैं आप ला डरायल नहीं चाहत हूँ। फिर मोला ऐसे अनुभव होथे, मानो मैं पहिया घुमात सुनथंव, एकर से एकर का मतलब है, मोला का बदलेल होही? हे प्रभु, यदि मैं एकर अनुसार जीहूँ, ओह, मोला शायद अपन नौकरी छोड़ेल पड़ही भाई। मोर मतलब, मोर का होही भाई, यदि मैं अइसने करहूँ त अपन सबो मितान गवा दूहूँ, मोला ठुकराए जाही, मैं दल के हिस्सा नहीं रह जाहूँ, मोला अपन, हाय, मोला हाय डहार लौटेल चाही। मैं ओला छोड़ देहूँ। मैं मानथंव परमेश्वर एक ठन पाखंडी के अलावा सब ला सहन कर सकथे। नौजवान बर एक ठन बात कहूँ, उहे कि आजकल नौजवान मसीही मन से प्रभावित नहीं होथे, अउ हमन ओकर बारे म एक बात निश्चित रूप ले कह सकथंव कि उ कुछ असली चाहत हे, अउ हमन ला ओमन ला कुछ असली दिखाना है, ओला पाखंडी पसंद नहीं है। यदि परमेश्वर ला कोनो घिनौना लगथे, त वो पाखंडी है सिर्फ। वो पसंद करही आप पूरे पापी हो, धार्मिक लोग मन जैसे व्यवहार मत करो, जेकर जीवन में बड़कन समझौता अउ गुप्त बात होथे भाई, ऐसा। वचन 13। हे कपटी शास्त्री अउ फरीसी, तुमन ऊपर हाय, ते इंसान के विरोध म स्वर्ग के राज्य के द्वार बंद करथव, न तो आप ओमे प्रवेश करथव, न ओमे प्रवेश करे वाले मन ला प्रवेश करे देथव। हे कपटी शास्त्री अउ फरीसी मन, ते विधवा के घर हड़प लेथव अउ ओला छिपाए बर बड़ समय तक प्रार्थना करथव। ओ ओ, ओ ओ। कोनो जरूरतमंद के मदद नहीं करथव, फिर प्रार्थना बर गिरजा जाथव, फिर आप सबो अइसने नहीं हो। मैं जब अइसने करत रहेंव, मोला हफ्ता में तीन घाव सुबह 6 बजे अपन आत्मिक मितान संग प्रार्थना करे जाना सुरता है। हमन शैतान ऊपर चीखथन, चिल्लाथन, गिरजा में चहलकदमी करत रहेन, ओकर बाद मैं घर जात रहेंव, अपन पति के सम्मान नहीं करत रहेंव। सरलता ले बात करूँ तो आप समझ पाहू भाई। मोर मुंह कभी बंद नहीं होत रिहिस। मैं उ लोग मन संग प्रार्थना करे जात रहेंव, वहां ले निकल के ओकर बारे में फालतू बात। पाखंडी अइसने होथे, शास्त्री अउ फरीसी अइसने होथे, ओला पता होथे का करेल चाही, अउ उ दूसर सबो झन ला बताए बर तैयार होथे कि ओला का करेल चाही, फिर खुद खाली बस बैठ के ताली बजाथे, लोग मन ला देखथे भाई। लोग मन गिरजा में कैसे व्यवहार करथे, वो जरूरी नहीं है, मोला ओकर परवाह नो है, फिर एकर के गुप्त में कैसने व्यवहार करथे। मोला मजा आवत है, आपके बारे में नहीं पता मोला। जॉयस, मोर से गलती होवत है, मैं लाचार हूँ। जब आपसे भूल होए तो लाचार हो, आप खाली पछतावा करो, माफी मांगो, परमेश्वर ले आगू बढ़ो। मैं गलती नहीं करे के बात करत हूँ, फिर ऐसे दृढ़ रखे के बात करत हूँ कि मैं बने बनत जाहूँ, लोग मन ले दुर्व्यवहार नहीं करहूँ, लबारी अउ पाखंडी नहीं बनहूँ, दुनिया में जाके ओकर जैसे नहीं बनहूँ। परमेश्वर, मोला साहस चाही भाई, मैं चाहत हूँ कि आप मोला साहसी बनावव, मदद करो परमेश्वर, मदद। हमन ला ई समस्या के हल करेल चाही, अपन धार्मिक नैया में तैरेल चाही भाई, ई सोचेल चाही कि सब ठीक है। मोर करा सबो हाय बर समय नो है। 2 तीमुथियुस 3:1-5 देखथन, ई इतिहास म कभू भी मैं मानथौं कि सबो जन शायद ई कहे होही, हर प्रचारक ह जे ह कभू प्रचार करे होही, कहे होही कि जे मैं कहथौं, फेर इतिहास म कोनो भी समय ले शायद ई जरूर हे हमन दृढ़ बनेन कि हमन ला ओकर ऊपर विश्वास हे, जैसे हमन दावा करथन। कतेक झन ला विश्वास हे कि यीशु जल्दी लौट के आवत हे? बने मोर डहार देखो भाई, मोर ई बात ऊपर नाराज झन हो, फेर नहीं, आप नहीं हो। काबर कि यदि हमन ला सचमुच ही विश्वास होथे, मोला एक बात बताओ, यदि कोनो आप ला बताइस अउ आप ला पक्का पता है कि रविवार दोपहर के यीशु लौट के आवत हे, का आपके जीवन म कुछु है जेला आप फौरन बदल देथव एकर से? एकर से मोला थोड़किन असुविधा होवत हे। अइसने बात हे, जे हमन कहत रहिथन कि यीशु जल्दी आवत हे भाई, ओ यीशु जल्दी आवत हे। मान लेवव, वो सचमुच आ गीस। वो आपके आशा से पहिली मिल जाए, मान लेवव। वो आज रात आ जाए, आ जाए, मोर बर या आप बर। ई समय है जब हमन ला तैयार रहेल सीखेल चाही। कुछ ऐसे ना होए, हमर करा तैयार होए के समय ना होए। आमीन। चलो भी, घर से देखत रहो मोर सबो मयारू मितान मन, ए निर्णय ला टालव झन, ई निर्णय ला। यदि आप यीशु ला अपन जीवन के प्रभु नहीं बनाए हो, तो अभीचे अपन स्क्रीन ऊपर दे गए नंबर ऊपर फोन करो, हमन अपन संग प्रार्थना करे बर कहो, कहो, "प्लीज, प्लीज, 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 please, ध्यान देवो, मूरख बन के नरक झन जावो, होशियार बनो, सुनो, अनंत, अनंत बड़ लंबा समय होथे।" देखो, हमन घटिया जोश बर ज्यादा कीमत देथन। हमन ला ऐसे नहीं करना है। 2 तीमुथियुस 3:1-5 ऊपर, ई जानो कि आखिरी दिन म कठिन समय आही, जेकर से निपटना अउ सहन करना कठिन होही, काबर कि इंसान स्वार्थी, लालची, डींग मारे वाले, अभिमानी, निंदक, ददा दाई के आज्ञा नहीं माने वाले, अपवित्र। मोर विचार ले हमन आखिरी दिन में हवन। अब मोला अइसने लगथे कि हमन अब बस आखिरी दिन में हवन। वो मया रहित, बेदर्द अउ निर्दयी, क्षमा रहित, लड़ाई रोके या संतुष्ट नहीं होए वाले। ओमन लबारी दोष, दोष लगाए वाले, उपद्रवी, असंयमी, कठोर, बने के दुश्मन, ओमन विश्वासघाती, धोखेबाज, ढीठ, घमंडी, अउ ओमन परमेश्वर के नहीं, फेर सुख चाहे वाले होही, सिर्फ सुख चाहे वाले। विश्वासघाती, धोखेबाज, ढीठ, घमंडी, अउ ओमन परमेश्वर के नहीं, फेर सुख चाहे वाले होही, सिर्फ सुख चाहे वाले। वचन 5 देखथन, काबर कि मैं हा ओकर बाजू में लिखे हूँ, वाह, उ सच्चा भक्ति के भेष त धरही, फेर ओकर भक्ति ला नहीं मानही। ओकर आचरण, ओकर व्यवसाय के वास्तविकता ला झुठलाथे। ऐसे से हट के रखना, ओकर से नजर हटा लेना बने होही, यदि आप कोनो ऐसे के संग रहू, जे पूर्ण पापी होही। बने होही, यदि आप कोनो ऐसे के संग रहू, जे पूर्ण पापी होही, अउ ई जानत होही, अउ ओकर बारे म बने होही। कोनो ऐसे सनकी, कठोर, धार्मिक, कानूनी इंसान के बजाय जे आप करा कुछु होथे, अउ घर के एकांत म कुछु अउ होथे, एकांत म कुछु अउ होथे, जब कोनो नइं देखथे। थोड़किन बड़ मिल जात बने होही। हाँ। 2 तीमुथियुस 3:10-14 आप ला ई वचन मयारू हे, है ना? अउ आप मिनियापोलिस वाले एला स्वीकार कर सकथे, काबर कि परमेश्वर अइसे चाहत हे। मैं ह एकर बारे में सोचे रहेंव। मैं ह कहेंव, "परमेश्वर, आप सचमुच चाहत हो कि मैं मिनियापोलिस में एकर प्रचार करूं?" ये सुनो, बड़ बने हे, एला समझ लेवो भाई। फेर तेंह उपदेश, चाल चलन, इच्छा, विश्वास, सहनशीलता, मया, धीरज अउ सताए जाए अउ दुख उठाए म मोर साथ देव। अउ अइसे दुख में घलोक जे आंताकिया अउ इकुनियुम अउ लुस्त्रा म मोर ऊपर पड़े रिहिस, अउ दुख म घलोक जे मेंह उठाए हंव, अउ मोला ए मयारू हे भाई, बहुत मयारू। मैं आप ला ई नइं कहूं कि यदि आप वइसे जिए के निर्णय लिहू, जइसे विश्वास करे के दावा करथव, त आप ला कभू अत्याचार नइं सहल होही। सच ई हे कि मैं वादा कर सकथंव कि आप करहू। आपके मजाक उड़ाए जाही, आपके निंदा करे जाही, कुछ मितान चले जाही छोड़ के, दफ्तर में शायद पदोन्नति भी हो सकथे भाई। फेर सच्चा पदोन्नति परमेश्वर ले मिलथे, इंसान मन ले नइं मिलथे। एक रहस्य बतावत हंव, जेला अपन पूरे दिल ले मानथंव। मैं मानथंव कि जब ओ समुद्री खाद्य के कंपनी में, जिहां मैं काम करत रहेंव, ओ घटना होए रिहिस, त परमेश्वर मोला परखत रिहिस, ओ शायद मोर से ओ करवायल चाहत रिहिस, जे मैं अब करथंव। मोला सचमुच एला विश्वास हे, अउ ई कि तब मैं ह समझौता करे होतेंव, त आज मैं आपके सामने नइं होतेंव। मैं नइं कहत हंव परमेश्वर हमन ला दूसर तीसर मौका नइं देथे, पता नइं मोला, ओ शायद मोला दूसर मौका दे होतिस। फेर मोला अपन अतीत के अइसे काम सुरता, जे परमेश्वर मोला करे बर या नइं करे बर कहे रिहिस, अउ मैं मानथंव कि ओ मोर इहां होए के मुख्य कारण रिहिस। फेर जतका मसीह यीशु में भक्ति संग जीवन बितायल चाहत हन, उ सब सताए जाही, अपन धार्मिक विश्वास बर कष्ट उठाही, अउ दुष्ट अउ बहकाए वाले धोखा देत होए अउ धोखा खात होए बिगड़त चले जाही, बिगड़त चले जाही। अब वचन 14 ला सुनो, फेर ते ई बात चाहे कोनो अउ कुछु भी करे, चाहे आपके पहिचान के दूसर मसीही जे भी करे, फेर ते ई बात ऊपर जे ते ह सीखे हवव अउ विश्वास करे रहेव, ई जान के दृढ़ बने रहव कि ते ह ओला कोन लोग मन ले सीखे रहेन। सो हमन ला का करना हे, जे लोग मन चाहे जे भी करे, आप ला दृढ़ बने रहना हे। दूसर लोग मन जे भी करे, आप ला दृढ़ रहना। एक अउ वचन, मोला अपन नोट्स देखना हे, ओला 2 पतरस 3:10-11। सो आज मैं चार संदेश दे सकथंव। 2 पतरस 3:10, फेर प्रभु के दिन चोर के नाई आ जाही। ओ दिन आकाश बड़े हड़बड़ाहट के शब्द ले जाते रही अउ गायब होही, अउ ब्रह्मांड के तत्व बड़ तृप्त होके पिघल जाही, अउ पृथ्वी अउ ओकर काम जल जाही। त जबकि ई सब वस्तु मन ई रीति ले पिघले वाले हे, हमन ह अभीचे जे वचन 10 म पढ़े हवन, उ होए के प्रक्रिया में हवन। हमन ह अभीचे ओला पूरा नइं देखे हवन। फेर कोनो दिन तुरही बजे वाले हे, आकाश के पर्दा गायब हो जाही भई, अउ सब जेमे हमन ह बड़ कुछ लगाए होबो, लबारी गोठियाए अउ समझौता करे होहू, उ चले जाही। त जबकि सब वस्तु ई रीति ले पिघले वाले हे, त तोला कइसे इंसान रहिना चाही? आपके पता नहीं, फेर ई मोला गहिरा सीख देथे। त तोला कइसे इंसान रहेल चाही, बताओ? यदि ई प्रशंसनीय मुक्तिदाता ह हमन ला जीवन दे बर अपन प्राण दीस, हमन ला अपन बर काम करे के अउ भुइयां ऊपर अपन प्रतिनिधि बने के विशेषाधिकार दे हवय, तब मैं आपसे कुछ कहूं। यदि आप परमेश्वर बर काम करत हो, ओकर से पगार पावत हो, ओ हमेशा आपके देखभाल करही। का आप सुनेव? मैं सेवकाई में काम करे, अपन नाव के आगे रेवरेंड होए के बात नहीं करत हों। मैं आज ई जाने बर अर्जी बांटत हों कि परमेश्वर बर के काम करे ल चाहत हे। मोला बने लगही यदि हमन रोज उठ के कहो, "आज मैं परमेश्वर बर काम करे बर जावत हों, मैं जाके परमेश्वर के प्रतिनिधित्व घलोक करहूं, मैं आज मछरी पकड़े बर जावत हों। अउ मैं उहां पवित्र आचरण संग ए करहूं।" भाई, बाइबल में लिखे हे, कुलुसिया में लिखे हे, "अइसे आचरण पहिरव, जेकर से परमेश्वर के सम्मान होए। दया ला पहिर लो, विनम्रता ला, उ सब के ऊपर जे ते पहिरथो, मया ला पहिर लो।" इफिसिया में हमर आचरण के बात हे, हर जगह हमर आचरण के बारे में बात हे। मैं कह सकता हूँ कि बड़ अफसोस के बात होही यदि इहाँ दुकान अउ इहाँ के बाजार में, ई सभा में आए वाले सब लोग मन के बने धारणा नहीं होही। फिर आप ला पता है, हमन ला अपन सभा म खड़ा होके लोग मन ला कहे ल पड़थे, अउ हमन ऐसे विशेष रूप ले सेंट लुइस के महिला मन के सभा में करथन। ई बरस शायद 25-30 हजार महिला सेंट लुइस में आए वाले हैं, अउ कपड़ा अउ खाए पिए के दुकान एकदम खाली हो जाही। फिर अफसोस, बड़ घाव हमर करा होटल ले लोग मन आए हे। मैं सच बतावत हों, सब लोग आए हे। अउ कोती हे, हे मसीही, सब ले बदतमीज, घटिया, अजीब आचरण करे वाले लोग मन। तेकर सेती हमन अब इहाँ खड़े होके लोग मन ले कहिथन, यदि आप ई सभा में आए वाले हो, त मोर शहर म बाहिर जाके मोर अपमान झन करवावव, मोर अपमान झन करवावव। आप बाहिर जाओ अउ परमेश्वर के वइसने प्रतिनिधित्व करो, जइसे आप ला करे ल चाही। लोग मन ले वइसे आचरण करो, जइसे अपन संग चाहत हो। धैर्यवान बनो, उदार बनो, रूखे झन बनो, धक्का झन देवव, ज्यादा टिप देवव, धन्यवाद कहो। यदि आप ला भोजन वइसे नहीं मिले, जइसे चाहत हो, कहो, "कोनो बात नहीं, मैं समझत हूँ, ऐसे हो जाथे कभो-कभो।" हमर अइसने रुख होए ल चाही, "कोनो बात नहीं, मैं अतका इम्पोर्टेंट नहीं हूँ कि सब मोर रुख के जइसे होए ल चाही।" पता है, मोला का डर आथे, मतलब, सचमुच डर आथे कि लोग मन आके अइसने सभा में बैठथे अउ ओकर बाद साधन के मेज ऊपर घलोक बुरा आचरण करथे अउ ऐसे हमेशा होत रहिथे, हर घांव होथे। धक्का मुक्की होथे। एक घांव दू महिला मन में झगड़ा होए लगिस, दोनों सामने के कतार में एकेच सीट ऊपर बैठे के कोशिश करत रहिस। ये बड़ जरूरी वचन हे। अउ आप मन में से बड़ झन बड़े पवित्र, मयारू लोग मन हे, आप परमेश्वर ला अपन संग काम करे दे हवव, आपके आचरण बने हे, आप परमेश्वर के प्रतिनिधि हव, अउ ओमन के आप ऊपर कृपा हे, आशा हे, ये दूसर तक बढ़िया फैलही, दूसर लोग मन घलोक आप ले प्रभावित होही। फिर हमन सबो झन ला वइसे होए ल चाही। मोला एक बात बताओ, 1 मिनट बर मोर संग सोचो, दुनिया में का होही यदि खुद ला एक मसीही कहे वाले हर इंसान दुनिया म बाहिर जाके वइसे आचरण करही? बताओ, ये कोनो कठिन सवाल नो हे भाई। बताओ का होही? मैं आप ला बतावत हूँ, रोशनी अंधियारा ला निगल जाही। ये सरल से बात हे। हमन ला खाली ये करना हे कि अपन प्रकाश ला फूटे देवव, हमन ला अपन नमकदान निकालना हे। आमीन। चलो, आप खड़ा होके परमेश्वर के स्तुति करो। हालेलुया। देखो, बने होही यदि आप खुश होहू, आप ला रात के अउ मिलही, अउ काली घलोक। महिमा। सुनो, आप कुछ कहे ल चाहूँ, आप कोशिश करे से नहीं बदल सकथव। प्रार्थना करो, परमेश्वर ला शामिल होए बर कहो अउ मदद करे के निवेदन करो, बदलो। अध्ययन के द्वारा बदल सकथव। मैं चाहत हंव बाहर जाके बने आचरण करे के कोशिश करो, फेर आप खाली कोशिश झन करो। मैं चाहत हंव प्रार्थना करो अउ कहो, "परमेश्वर, मोला मदद करो, मोला ज्यादा धैर्यवान बने के जरूरत है, ज्यादा उदार बने के जरूरत है, मोला माफ करे के जरूरत है। मैं आपके बिना नहीं कर सकत हंव। परमेश्वर, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद करो, मदद, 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 मदद।" परमेश्वर ले मदद बर जतका ज्यादा प्रार्थना करहू, वो आपके अउ ओतेक ज्यादा मदद करही अउ हमन ओतेक बने आचरण करबो। मैं जाके कोनो ले बने आचरण करहूँ। का आप करहू? मोला आपसे मया है। मैं शिक्षा में एकर जिक्र करेंव, एक बार फेर मैं बोलत हंव, ओ दुनिया म का होही जेमे हमन रहिथन, यदि अपन ला मसीही कहे वाले हर इंसान वास्तव में दुनिया में जाके मसीही जैसे व्यवहार करही? हमन ला समझौता के बारे में सावधान रहना है। समझौता आसान है, फेर उ बड़ महंगा पड़ जाथे। हमन ला उ नइ करना चाही। एक नहीं, बड़ बड़ घाव ए अपवित्र दुनिया में। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।